ਬਿਲਾਵਲ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਕੀਏ ਗੁਰਦੇਵ, ਸੇਵਕ ਆਪਣੀ ਲਾਇਓ ਸੇਵ। ਹਾਂ, ਬੜੀ ਦਾ ਪੜਦਾ। ਬਿਗਨ ਨ ਲਾਗੈ ਜਪ ਅਲਖ ਅਬੇਵ। ਸ੍ਰੀ ਰਾਮ। ਗੁਰਦੇਵ ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਕਰੇ ਤੋ ਸ਼ਾਸਤਰੋਕਤ में जीव जो कल्याण छा में आहे। ॿ मार्ग आहिनि, प्रिय मार्ग, श्रेय मार्ग। हिकु जेको मन खे वणंदड़ आहे, हिकु जेको धर्म जे अनुकूल आहे। उन ते हलंदो त इहो रस्तो सॼो गुरुनि मां मिले थो, त गुरू सदाईं जीव जो कल्याण कनि था। बसि उहे पंहिंजी कृपा कनि, तॾहिं शेवक अपने लायो शेवक, शेवक खे पंहिंजी शेवा में लॻाईंदा। लॻाइण सां बिघन न लाॻे जप अलख अभे। अलख लखियो न वञे, अभे भेव बराज़ पातो न वञे। आहो श्री राम। श्री राम। बसि उनखे जपण थिए थो। शेवक नाम जपींदो रहे, शेवा कंदो रहे। हा हा। धरत पुनीत बई गुण गाए। उहा धरती पवित्र थी वेंदी जिते हरि जा गुण ॻाया था वञनि। अॻे धरती छा हुई, हाणे छा आहे। धरत पुनीत बई गुण गुण ॻाइण जे करे न। हा। दुरत गया हर नाम धियाए। मन हमेशा पापनि ॾे, कमज़ोरियुनि ॾे वञे थो। उहो त हरि जे गुण ॻाइण सां दुरत गया, पाप नाश थिया, हरि नाम धियाए। श्री राम। श्री राम। हा। सभिनी थाईं रविया आप। प्रभु जाथे काथे वसी रहियो आहे। हा। आद जुगाद जाका वॾ परताप। प्रभु जो बर्ताव जॾहिं बि दुष्ट थिया आहिनि, तॾहिं भॻवानु अची असां सभिनी जी रक्षा कई आहे। आद खां वठी जुगनि ताईं, आद खां वठी जुगनि ताईं उनजो वॾो प्रताप आहे। हा। गुर प्रसाद न होए संताप। गुरू जी कृपा सां टे ताप जेके आहिनि, उनजो संताप न सताईंदा। तीने ताप निवारण हारा। शांत पाई गुर सतगुर पूरे, सुख उपजे वाजे। हा, प्रधान ताप पाप संताप विनाश, हर सिमरत किलविख सब नास। पाप नाश अनंत करो मिल सुंदर नारी, गुरु नानक मुरि पाए संवारी। अध्यात्म अद्भुत अध्यय आदि व्याधि उपाधि, मन जा तन जा धन जा माया जा, मां मन जा विकार, ईर्खाऊं, निंदाऊं, चुगलियूं, जेके बि अवगुण आहिनि, सभई मन में परमात्मा हर हिक जे भरे छॾिया आहिनि पूरी विश्व में, हर मानव जे अंदरि। पर उहे इन जो जेको ताप आहे, गरमाश आहे, उहा दॿी रहंदी हरिनाम सां। और तन जा दुख बि केतिरी सॼा गंद निकिरे थो इंद्रियनि मां, छा थो निकिरे? माण्हू सनानु न करे त पहिरीं। हा, त सभिनी खे दवा रखे थो। श्री राम। श्री राम। और संताप, ॿाहिरि जेको वॾो संताप आहे, पीउ जो पुट सां, स्त्री जो पति सां, सेणनि सां, नियाणियुनि में काथे न काथे व्यवहारिक बाधाऊं, परिवारिक बाधाऊं, इहे असांजे ॾहें हिसे दान कढण जे न करण जे। ॾहों हिसो दान वॾो कमु कंदो, न त दुख ॾींदो आहे कंहिं न कंहिं संताप में। त इहे संताप दूर थींदा, उनजो बीज बि आहे दान सां घटाइणु। होॾे नाम अंदरि मन ऐं तन खे कंट्रोल जे लाइ, मन ऐं शरीर जी व्याधि जे लाइ, ऐं जेका उपाधि आहे, इन उपाधि जो नियंत्रण दान सां आहे। बसि डंके जी चोट ते ॾहों हिसो झटके में कढी छॾियो कमाई मां, न इहो दुख ॾेई वेंदो। अस्पताल भरिबी वेंदियूं, खिड़ोड़नि जा लखनि जा लख माउनि ते लॻंदा वेंदा, उहे बीमार थी वीचारे लोड़ींदियूं पयूं तव्हांजे न धन कढण करे। बसि मां हिनखे ख़ुलासो न कयां वधीक। हाउदो खाए संत वग़ैरह दान लाइ चए थो, अड़े हेॾे कोन लाइ चऊं, हलायो, घणी ज़रूरत आहे ॿाहिरि, सम्झियो? पंहिंजो करे मां दवाए चवांव थो, कढो कढो। बसि सेल ते 2 रुपया, 1000 रुपए ते 20 रुपया पहिरियों कढो, कमाई ते ॾहों हिसो कढो, कढो, ज़रूरु कढो। श्री राम। श्री राम। वठण वारो न ॾिसे, न त 20 हिसा, 10 हिसा खुलियो, 10 हिसा बंदि। حڪم اهو آهي. شري رام. شري رام. گر پرشاد، گرو جي ڪرپا سان، اهو اپديش آ، پرشاد گرو جو اپديش آ، نه هوء سنتاپ، سنتاپ هٽجي ويندو، اسان جي مرضي هاڻي، ها. گر ڪي چرن لڳي من ميٺي. گرو جا وچن من کي مٺا لڳن، لڳن ٿا، ڏاڍا ڪؤڙا، دوا پي ته ڏسو نه پوء فائدو ڪيترو آ. گرن ڪي چرن لڳي من ميٺي. ها پڙهندو وڃ. نربگن هوء سڀ ٿائين اوٺي. نربگن هوء سڀ ٿائين اوٺي. پرڀو هر جاء تي وسي رهيو آهي. ڪوئي وگهن نه پوندو اسان پرڀو کي ياد ڪيون پيا. شري رام. شري رام. پرڀو ياد اور وگهن، شوڪ اور چنتا، ها. سڀ سک پائي ست گر توٺي. اسان گرن جي وچنن تي هلياسي سدائين سک ئي سک ملندو. سک ئي سک هوندو. شرير جيڪو پرالبڌ آ پر ڀوڳيندو پيو من ڪرڪي اسان سکي هونداسين. شري رام. شري رام. آخر ۾ صاحب چون ٿا ها. پار برهم پرڀ ڀئي رکوالي. پار برهم پرڀ ڀئي رکوالي. جٿي ڪٿي ديسه نالي. جاٿي ڪاٿي پرڀو نظر ايندو. گڏ ئي گڏ آ گڏ ئي گڏ آ گڏ ئي گڏ آ ڪاٿي پاپ ڪندو. اندر ڪير ويٺو آ؟ شري رام. شري رام. ها نانڪ داس. نانڪ داس خصم پرت پالي. مان تنهنجي داس آن سائين. اسان داس ٿي رهنداسي. تون مالڪ ٿي اسان جي پرت پالنا ڪندو. بول گرو نانڪ صاحب.